सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 15 नवंबर बिरसा मुंडा के जयंती है, उनकरा नमन। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका जे बिहार के विशेष राज्य के दर्जा भेटायत हल त बिहार के गरीबी पहले ही दूर हो जायत हल। बाल दिवस पर राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू कहलका कि नया और विकसित भारत बनावे के सपना देखथन लइकन। सोन नदी पर पंडुका पुल के नितिन गडकरी आउ उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कैलन शिलान्यास। राजगीर में बनावल जाए फिल्म सिटी। टीएमसी नेता के विवादित टिप्पणी पर बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी राष्ट्रपति से मांगलन माफी। बिहार में बिजली हो सका है 40% तक महंग। गुरपा मालगाड़ी दुर्घटना मामला में गार्ड के कैल गेल सस्पेंड। जी20 शिखर सम्मेलन में मोदी कैलन वैश्विक नेता सभे से बातचीत। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन आउ चीन के राष्ट्रपति जिनपिंग 12 बच्छर बाद जी20 शिखर सम्मेलन में मिलन। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहलका कि जे उनकरा फिर से पीएम बनावल जाए त उ अमेरिका के साथे संबंध सुधारतन। बिहार के लोकगीत गायक ब्रजकिशोर दुबे के उनकर शिष्य रविंदर कुमार मिश्र के फ्लैट में हो गई मौत। महाबोधि मंदिर बोध गया में तिब्बती लामा सभे कैलन पूजा पाठ। परैया में लइकन सभे चलौलन सड़क सुरक्षा जागरूकता अभियान। बिना हेलमेट वालन मोटरसाइकिल सवार के थमहोलन फूल। बाल दिवस पर बोध गया में जापान, फ्रांस और नेपाल के लोग बांटलन लइकन के बीच यूनिफॉर्म। और अब कुछ खेल के समाचार। 30 नवंबर के राष्ट्रपति खिलाड़ी सभे के देतन खेल सम्मान। टेबुल टेनिस खिलाड़ी शरत कमल के भेटाए ई बच्छर खेल रत्न। कोहली और सूर्य कुमार यादव विश्व कप में सर्वश्रेष्ठ टीम जो गठित होल ओकरा में हत शामिल। पेरिस ओलंपिक और पैरा ओलंपिक के शुभांकर होए फ्रीजियन कैप। जहां तक मौसम के सवाल है, पछुआ हवा बढ़े से पारा तेजी से गिर रहा है, ठंडा बढ़ित है, ठंडा से बचती। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।